कहाँ जाता वो? नहीं तो नहीं है हो। आवा बैठक खैनी। चलो बनाओ तब बहुत सब ठीक ठाक बा नु। हाँ सब ठीक ठाक बा, अपन बतावा। अपनो ठीके बा नहीं है तो नहीं सुना नहीं है का तो राम सेवक आराम खिलावन के का हाल चाल बा? ओहू लोग का हाल चाल तो ठीके बा, का करबो। हनियो के माई बाबू मर गेले, अलगा हुला सा। एगो भई रहे उहो बटले बस, तो अगला हिस्सा पड़ल बा छोटका के आ पिछला हिस्सा पड़ल बा बड़का के। हां आ एगो कमरा बा नु, तो दिन में छोटका उड़ेला, रात में बड़का उड़ेला। अच्छा तो के बदले रहे से हो? उहे मुखिया बटल रहा। वो हाल खराबे बैसन के। अच्छा चलो ठीक है बा। ल है खैनी दी हो ठीक बा, तब चलो तनी छोटका से मिले के फेरा में रहनी है। जा घरे होई समझा बुझा दे। ठीक है बा, चलो तनी राम खिलावन बड़ा हो। हाँ भैया क्या हो? हाँ निकली हो। कब भैया? अब तब और सब ठीक है बा। कहाँ रहत रे मर्द तू हो? हाँ, बैठ बैठा जाओ। बैठ बैठ। तब और सब ठीक ठाक बानू? हाँ सब ठीक है बा। सुननी है का तो बंटवारा हो गइल बा। हाँ भैया तू तो जानते बड़ा कि हम खेती गृहस्थी माल गड़ू में लग रही ना। एक दिन कहनी भैया तनी भैंसे धो दो, काले हमारा लेन घूमत रहो। हाँ तो भैया एक भी कहलन कि आओ जाओ हमनी के बटवा लो जाओ। हाँ ये बात बा। हाँ हाँ तब का भाई फिर तब एक दिन मुखिया अइले। अइले। हाँ बस बस अरे छोटको का भैया बोलो। तो ढेर काम करत रे। हाँ कतनी खी तारा कहा तो तू कतर के मुख खिया के लिए आदमी। तो अथी के तही काम करते रे। हाँ तो ठीक बा, हम जाते मुखिया जी के लिया लेबे। जा यो कमा सही हो को जाओ। जब बता दे नु तो हाँ। अपन करिए कितना करत। हाँ ठीक बा हम कर लेम। ठीक है बा। आइन भाई प्रणाम। चलिए हम लोग बाटे के बा। द्वारे पे चली। हाँ के आज तक तब दो चार आदमी के लिया लो जी नो। लिया ली। चली जाते न जले बटवा दो जो दो आदमी के बाटे के बउए। चलो अब आनियो के चली जा। बैठी के मुखिया जी जवा। कर लिया नहीं भैया कनु। हां लिया लेबो सब से करा कहिए। छोटको हां चल मुखिया जी आ गेलन। जल्दी रहो। हाँ चलो चल। देखा गो तो। प्रणाम जी मुखिया जी। प्रणाम प्रणाम प्रणाम। बैठा सब ठीक बा। ये पलावा खोल दी सही बैठी। तुम बैठा है ना? बताओ लोग का भइल बात तनी। बात वही है वो सब जानते बानी माई बाबू के गुजर गुला पे भाई भाई में कला होला, तकलीफ होला होला नु। ये भाई साहब हमर कहलन क्या हो जाओ बाट हमने के बाट बटवा दो जाओ। ऐसे छोटा मोटा सामान सब बटवा दे जा। और दूगो सामान बा का बा भैया कमर वो दू सामान बाटे के बा। रवो सब के बाटे के बा कैसे बाटम? भाई साहब कहतन कि हमारे कमर चाहे, हमारा भैंस चाहे, ऐने हमो कहते हमरो चाहे। तो कैसे हो बताइए?
दोनों आदमी के बराबर बराबर हिस्सा चाहे। पंच आ परमेश्वर बराबर कर वो सब बराबर कर दी हाँ हाँ बराबर हो जाए। करी। अरे एगो कमर आ एगो भई में झगड़ा भाई है हाँ दुगना। दू चीज झगड़ा बा। तारा कमरो चाहे भैंसियो चाहे। हाँ भाई साहब कहता हूँ। उनको कमरो चाहे भैंसियो चाहे। हाँ अब भैंसियो एके बिया कमरो एके भाई बा। कैसे कर जी भाई जरा के समाधान अरे वो सब करे के बनू। अच्छा वो तो में मुखिया जी बारे कह दी है। ठीक है बात तब हमनी के बात सबके माने नु। हाँ मानी जब मानी सब कोई मानी। मुखिया जी तुम देखिए के ठीक है बा तब जना के का कहिए बात। ठीक बा ठीक बा। ठीक बा तब फरिया दिनो हाँ फुरादी कमर टाइम रख लियो ठीक दिन बा में ठीक बा ठीक बा रात में इनका के दे दियो। ठीक बा। भई रहू तो भई के दोनों टाइम तू खियाई हो आगे हिस्सा तारा के दे दे। हाँ हां हां हाँ ये अपन दूही हन हाँ शाम के दुहा सुबह दुहा जन टाइम लगा तो क्या तो इतने की जानता हूं कि दोनों टाइम लगती है टाइम। ठीक बा दो टाइम लगती है। ठीक है बता अपन दोनों टाइम तू खियाई हो ठीक बा दोनों टाइम दूही हो ठीक बा। ठीक। का तार का नाम बा। ठीक है बा। हां हां बात तो राजी बड़ा लोग नो। हाँ हमने गाजी भाई जा। हाँ मुराजी बनी। अच्छा जौन फैसला कहनी है हम पंच लोग के सब कोई के सही लागल है। हाँ मुखिया जी फैसला उचित कोई नहीं। तारा लोग के ठीक लागल ना फैसला। हाँ हम सब ठीक है। दिक्कत ना न होई। ना हम ना दिक्कत हुई तनिको ना। ठीक बा अपने में भाईचारा बना के अब रहियो लो। ठीक बा। हाँ अलग अलग पहले में कुछ बाना बाना ठीक बा तब हमनी के निकल अभी जानो। के निकलो पेन जता लोग सब निकल गया। अलग अलग मत कर लोग हाँ। ठीक बा ठीक बा। शिकायत के मौका मत दियो लोग अब। लोग सब निकले। प्रणाम जी मुखिया जी। प्रणाम प्रणाम प्रणाम। जाए सब है। अच्छा तो ई बात बा हाँ भैया एक उपाय हम बताओ तनी सुन भाई छोटे। बोला भैया। ई हम उपाय बताओ तनी कि बढ़ जाना सोच हो जी हन हाँ जौन तार लोग के समस्या बा सब समस्या हल हो जाई। हम बताओ तनी ई बात हाँ बताओ। मान ला भई बिया हाँ तो भई बिया तो भई उ दुहता तू खियावता हाँ ये बात बनू हाँ तो ऐसन कर बोलो। कि खियाव भई हाँ बाकी जब दूहे के बेरा होता हाँ अगर उ दूहे आवता हाँ तो भई के तू आगे मार नाकी में लकड़ी कर ठीक है बा। मतलब कि आधा भाग में भई के परेशान कर हाँ जैसे भी होके हाँ हाँ परेशान कर हाँ परेशान कर अगर जब वो कुछ बोलता हाँ कुछ कहता हाँ तो ओकर विरोध कर ठीक है बा। कह कि भई के आगे के हिस्सा हमार बा हम खियाई मारब कुछ भी कर सकीला हम हाँ ठीक है बा। भई के आगे के हिस्सा हमार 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 बा। और बात रहल कमरा के हाँ तो दिन में कमर तू रखता रहती है कमर ऊ रखता तो दिन भर तू ओढ़ बिछावा कुछ भी कर हाँ लेकिन देवे के होखता तो वो बेरा कमर के पानी में भिजा दे हाँ समझो तो नू हाँ पानी में भिजा दो हाँ भिजा के दे दो हाँ भिजा के दे दो तब अगर ओकरा बाद भी कुछ बोलता हाँ तो फिर बोला कि दिन में हमारा आखे के भांज बा हम कुछ भी करी हम्म, कैसे भी राखी हम्म, अब तू अपन ले जाना है जिसे मन वैसे राख रखो अगर कुछ बोले कुछ कहे ठीक बा। तो ओकरा से विरोध कर हम्म, कह हम्म, कि हम कसहू राखी हमार मर्जी बा वो बताहार अधिकार नहीं खे नहीं के जौन हो सके तो हम तुरंत के कर दिन में कमर हमार बा तो हम कसहू राखी। ये उपाय कर हाँ ठीक बा। आ हो सके तो कुछ दिन के बाद हम फिर मिले आइन तो एक और बारे में बताई हमें ठीक बा ठीक बा। ठीक बनू और आगे के हिस्सा हमार हो।
हम कुछ करी रुक तो मत तू ले दे काहे के दुनु ते तो दिए दे वाले अभी तोरा आई एक तो खाना खावे लगल हमार आगे भाई कुछ करी साला के तू ले दे काहे के दुनु ते रुक जो ए टन को ना रुक हम नाल को बे हां काय रे ओ काय रे काय करबो रे काय करबो काय करबो मुआद दे काय करबो मुआद दे काय करबो गो हां भैया दे सांझ को दे कमरा अब कमारा हां कमाल बो हां ला ला हदी जाके देता रे हम दिन में हमार काम हां हम दिन में कसम ना रात में कसम धोके रख दी और सौ तो जब भोई दुबे को नहीं होता ते आगे से लकड़ी खोद के फन का आवता रे ता हम हिसाब हमारा आगे के ता हम कुछ करी तो कुछ करबा सही हाँ तो कमरा भिजा के देता हम का करे करे हम रात के भिजा के रखिए चाहे फाड़ के रखिए चाहे चीर के रखी हम रात के रख हम अपन भिजा के जाए हाँ रख बे हाँ अरे मेरे रखो अरे रखो कोरी रख बे हाँ रख बे हाँ रख बे हाँ उठ भाई देख ले भाई अच्छा चल छोड़ दे छोड़ दे ले भाई हम दूसरा काला में मुखिया सरपंच को बुला लेनी मुखिया सरपंच तोरा के बिगाड़ी तो तोरा को बनाई हो नहीं ना काहे के बिगड़ मुखिया सरपंच के कहना में पड़ रहा दूसरा की काम कहा पर गुना भाई काहे के पड़ रहा और क्या कर अब हम बुढ़बा के बानी नु तब ना पर गुनी चलो ठीक बा चल चल चलो अपना हो जाओ भजन ठीक है भइल अपना ठीक होई बा चल चल अपना घरे चल चल के बनावा दिखाई चल का हो राम खिलावन भाई हाँ भाई आओ बैठो का बहुत सब सुनाओ सब ठीक बा का बढ़िया ले कटता नु हाँ सब बहिमेला अच्छा कटता तब बतावल हमें फार्मूला काम कैलस बहुत अच्छा काम कैलस अच्छा चलो तब का अच्छा कैलस भाई सुधर गोइल हाँ भाई सुधर गो भाई के एके में खाए बन लगल अब कोनो प्रकार के झंझट नहीं खेनु ना अपने के कुछ नहीं के झंझट अच्छा चलो ठीक बा तब अपने मिलजुल के बढ़िया से रहा लोग ठीक बा ठीक बा तब चलो तनी हम चलो ठीक है बैठ